बात करबो बेमेतरा जिला के। प्रदेश के संसदीय सचिव नवागढ़ विधायक गुरुदयाल सिंह बंजारे क्षेत्र के दौरा म निकलिस, जिहां ग्राम पंचायत छिरहा म मेला तालाब म चलत मनरेगा काम के निरीक्षण करिस। उहें ग्रामीण मन अवगत कराइस के ग्रामीण मन के जन सहयोग ले ग्राम छिरहा के ग्राम झिलियापुर पहुंच मार्ग के निर्माण करे गए हे, जेमा बहुत झन किसान मन अपन निजी जमीन ल सड़क बर दिए हे। जानकारी मिले के बाद संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे ह सड़क के अवलोकन करे पहुंचिस अउ गांव पहुंच के लोगन के काम ल सराहिस। अवइया समय म सड़क ल पक्का बनाए के ग्रामीण मन ल आश्वासन दिहिस। और यहाँ मनरेगा के तहत कार्य चल रहा था, उनको भी देखा और भुगतान के बारे में पूछा। और बहुप्रतीक्षित मांग थी यहाँ अपने छिरहा से मुंगेली जिला को जोड़ने वाली सड़क, जिसमें यहाँ के किसान भाइयों ने खुद अपनी ज़मीन को देकर एक नया मार्ग तैयार किया है और आने वाले समय में उसे हम पक्का मार्ग बनाकर देंगे, जिससे मुंगेली और अपना छिरहा जुड़ सके। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।